नचनिया से अपना रिमझिम से चैत के लयदारी गावतरले हैं आ कहतर जे ऊ कहती है जे हई देवन नतिया सूद के खाई त ई कहतर है जे हमार छोट भाई हो सूद के खा अच्छा है गाड़ी मारा के खा कहले हैं हां जी आउ हमर भौजाई हियो अरे हम का जने कि हमर होत न भौजाई रंडी हो जाई तारा से मन बियाह न करवाए देती काहे वो करा के जान तरह कहले जेती ले जाए का नहीं खे ना वही जाके होइए ही वारंटी के कहां ले जाए तनी हम चाहब कि तनी रौनिंग में आवो बा तरवा सब 5 मिनट कम से कम बैठ जाए ई तो काम लगाइए देला बड़ा खेदे वाला लेकिन निवेदन करब कि 5 मिनट रवा सब बैठ जाए बैठ हां अच्छा लगे चाय पिए अब तक चाय पिया अब चाय ना चलावल जाला ना एबार चाय पिए के बेरा ई लो चाय पिएला ना एबार चाय पिए तरे 11 बेरा लाड़ पी हो तारा के हम डाटा तानी सुभाष भैया हईसन फालतू ब्यास अब ऐसन नचनिया चुपचाप बैठ हमरा के फालतू अगर बोलत लो त तू आके हमरा के हेजा मारत रो हेजा मत मारो ना काहे काहे हेजा मार देबू आ उ लोग फालतू बोलल छोड़बे ना करी कब ए लोग के कब पहले के पर जे कोनो ठीक ना कब चाय के बदला ये पियावे के परी कोनो तनी अब तनीरवा से बैठ के चलाई बैठ जाए देखिए अजीत हलचल जी ई क्षेत्र फुहर के ना हो ए जन नीमन लयदारी गाई तब रवा के लोग चिन्ह ही हां नाम गाना दासा तुमड़ी में जले ना ए पर ध्यान दी धन्यवाद दे हबे कमेटी ए गांव जवार के हमनी के बीडीसी धर्मेंद्र भैया आज प्रधान पद के प्रत्याशी बानी अरे प्यारे दुलार हो आखिर के प्रधान ना रवा के कौन लोग पद दे दिए कर कोनो गारंटी नहीं सही बात अब बताई हम लचनिया के तनी हो ध के नाच लेनी हो ना जी तो कहत रहे जे बुझात जे अभिषेक तिवारी के चाचा के लइका अच्छा ना भाई अच्छा इनकर तरीम झिम इतना सुंदर नाचतरी बुझातरी इनका मौसी के बेटी है इतना बड़ा कहत रहे अब बताई ऊ कहती है जे छोटा है कि मोटा ये तो बाद में बुझाएगा आ ऊ हमरा के अपन गुल क के देखावती हां कि मैंने इतने बाबा ई गलती बात ना हो चैत के महीना में चैत के बात होखे के चाहिए ये सीजन में का होला कैसे होला अरवा फुहराई पर उतर गइल बनी ए त सुना हमरे नाम ह बाहल के बहाई आ तबे बाबा भुइया नाम कहाई हमारा के कितना फालतू बोलस या एकरा भगिनी के चुदो बाबा हमरो बात से सहमत रहो के त कहत रे आज हई तीनों के तीनों नाजायज लइका हुआ सन हमरा लहरी जी के कहत रहे जे सुन तू अपने बाप के नाजायज लइका हो अच्छा हमरा के कॉलेज है हां भाई हई कॉलेज है हमरा से हां भाई एक और माई एकरा के कलकत्ता से लिया ई सरवा हमरा के कहता आए हाय हाय त तनिया वो माहौल बनाओ धर्मी में ध्यान तपति रथ अनेक करो कठिन सुमार्गी पे डाकुआर जाना है तनिक गरुड़ नहीं रखना अरे शरीर भी तो ही तभी तो
तो गुरु से तो नहीं लड़ जाना। अजीत हलचल जी रवैया अच्छा ब्यास है सुभाष भैया अच्छा में गिनती होला आके चलो नीमन गावेले बातियो ऐसन बतियावेले जहाँ सब लोग के देखी है इतना लड़सराइन बात बोल दी है कि सारा लोग उठ के घरे चल जाए। लगे तू पिन सापन माइक चुदावे ते पर तनी ध्यान देवे के बा। हां रवा गाना बजाना करी माहौल लाए। हां ना जी हां जी तनी चाहत के रवा सब आ जाई है बैठी लो भाई तो रवा सब खड़ा बानी नु आ गोड़वा दुखाता हमनी के तब 5 मिनट के समय रवा सब दे हम तनी निमन तनी लय फेकल जाए आ नया पुलिल लय तो सुभाष भैया हमनी के भजन गा लेले बनी। हां बैठ लो भाई प्रोग्राम में होई अब बढ़िया से भजन का रात भर गायब जा ततली धली हो एगो तो लाई है के गवनी हो आ कि हम त एथि मुदल रहनी पियरी बात आ का दो देवरा मुआ न खो दे काली तनी लेवल बढ़ा देना कबा तई पुरान लय है एकरा पहिले विजेंद्र बाबा गा दिहले अब कि सैया छुट्टी लेके आवो तारन घादावा आ कि आज टेलीफोन आई चल दिहले चल देले गाड़ी में आवे घर देखल लो तो हलो के रहले या ना रहले हमरा कोनो फर्क नहीं पड़े तू लोग कहले बाड़ो तब बुझिए जब अभिषेक तिवारी नाम हो तारा से 20 से हम कब कह सकत नहीं तो हम चाहब आ कि मेहरारू सुतल बिया चंचनाहट दूर कर देबे के बा। देखो चैत के लायदारी कैसे गावल जाला मेहरारू सुतल बिया अब मर्द जगावे मेहरारू सुतल बिया देखे एगो ई सुतौल रहले हैं बुझाता मेहरारू के अगर नाम मानस तो क्वालिटी से जगावे के चाहिए लगे जइबो ना लात ही मार और ही भाव खाए लगी धीरे से उठ के कायदा से जगा केहू देखो मला करी अंगूरिया पेश दो कटिया करे चले के बाद अब तो बताई ना सुभाष भैया मेहरारू के जगवले हम तो कहते जे हम कटिया करो कटिया नहीं कलसिया हमरा बुझा गइल हो कि आजो के डेट में साग और गिंग का घरे बनेला न ओही के बनेला तई के घरे झटिए के बनेला कटिया करे चले के बा आ तू ए बरले सुतल बाड़ू ई ठीक नहीं खे सारा देयाद अपन बार कटिया क के अपन धले हले दौरी ओसनी क के आ तू ए बरले सुतल बाड़ू ई ठीक बात नहीं खे ना चल उठ अरे माई रे माई का भइल बा सुनी बोलो है सीधी माता सुनी ना हमरा से हाँ सुनाई कल हम दिन भर तीसी मिसले बानी अच्छा ए बेटा रवा कहता नहीं कि कटिया करे चले के बाद सुन लिए एगो कान खोल के हमारा से कटिया उटिया ना होई सुना हम जानते नहीं कि तू नया नहर बाड़ू तारा से कटिया ना होई हम जानत नहीं कि तारा से कटिया ना होई लेकिन कोनो काम सीखले से होला नैहर में अपना हसुआ धइले बड़ी नइखी धइले अच्छा हसुआ नइखे धइले आ हमनी के भोजपुरी या मरद हई जा हसुआ अब धरा होता नहीं देख हसुआ के पेट होला तो अत नहीं मोट होला तनी कि सु तनी पातर होइया चाहे एकरा से तनी लामा ये न होई हां जी छोट होता बाबा बढ़ान हई एकरा के भर मुठा धर हे करा के अब ऐसा धरे के बा
मुठिया हेंगा पूरा भर मुठा धो के तू हली हेगा कर आ डाट के लगे लेबे आ जहां तू चढ़ली हेंगा करबे भर भर गेहूं गिरे लगे अपने से गिरे लगी चल सुनो तू लो तनी उठ जा उठ और प्रिय नाम हो अमरपाल कहतर जे तहार डांस बहुत बढ़िया बा सचमुच डांस बढ़िया बा देख मनीष भाई तने करके बनाव मेनवा के हेलो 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 ठीक बा मेन के तने हो तबला वाला देख लो उठा के रखी तबला सटौले बनी ओकरा के बना के रखी चैत महीना में कटिया करे चले के बा हां तनी को लंबा कदम मेन में तो तू लोग कट सुनो हम कटबो करो अब भर पंजा धक के पजियाई हम भर पंजा धक के पजिया ले अब तू लोग भर मुठा धक के मुठिया ले तब ला गई अब कि चैत महीना में लगल बाबे कटिया अरे चैत महीना में लगल बाबे कटिया अरे तहे बाबा के तोरा में आवत करो अरे आवत करो अरे आवत करो ए अजी फलचल जी आकी हम भर बाजा धक पजियावल करी अरे तू भर मुठा धक मुठियावल अच्छा हमने के लक्ष्मण पटेल जी के तरफ से ई चैत के लायदारी कोनो खराब ना हो बॉक्स में उठावे के बा काहे अकी हम भर पाजा धके अरे पजियावल करी अरे तू भर मुठा धक मुठिया फोकराई ने जो सी गावत रे रोज निमन गावत रहले लेकिन मनीष भाई आज इनका का हो गइल बा हमरा त बुझाते नहीं ए पर ध्यान दो तनी नाम बोल दी प्रिया इंटरप्राइजेज हमनी के प्रोपराइटर में विनोद गुप्ता जी बानी आ हमरा के पुरस्कार देले बानी एगो और पुरस्कार आइल लक्ष्मण जी के तरफ से हमनी के लक्ष्मण भाई जी के तरफ से पुरस्कार आई नारायण जी बनौले रहे अब बताई हमरा जो व्यास के एगो व्यास अगर बोले ले तो अच्छा लागे अब एगो है बेंजू वाला बुझात जई माटा के सार भइल साफ ही नेटुआ के लिहल हो आज जान जाए कि हमरा के सार ससुर वाला त ई ठीक बात नहीं है और सही तनी 1 मिनट बढ़ जाई हो ई हमरा के छोड़ दे के झझुआ तरन हां ई अपना के बाघ से कम ना बुझेले हां सच कहतनी ई अपना के बाघ समझले ई कोनो चनिया बाघिन हियो हां आई चुटकुला ना हो ई हकीकत बात हो हां एक दिन जान जाए कि भैया बाघ है या बाघिन जंगल में रहेलो हां आ हमरे जैसे को सियार लागल बाघवा के ललकार हां कहल के रे रे बाघवा
अपना के बाघे समझल सो हां आई बोलो तल्ला को लाठे एक दिन अब जान जाइए मलिकार हां बघिनिया चुपचाप रहे हां अल्लाह गल बाघवा के इशारा करके हनु हनु तू यही में रह हां एगो सियार तहरा के ललकारता हां बाघवा चुपचाप रहे कुछ बोले ना हां बघिनिया बोले कि काहे ना कुछ बोलो हां कुछ बोलो हां फिर सियार लागल चिघड़े बोले के ए तू अपने के बाघे समझल हां आए तोर ऊपर धक फाड़ दे मिनट में बघिनिया से बर्दाश्त ना भइल ना अब बघिनिया लागल सियारा के लखेत सियारा आगे आगे भागे लगल अब बघिनिया पीछे पीछे हां बोमा बुझी न सकेली बोमा हां फूल के फूलवा वाला अब जान जाए कि सियारा वही में ढूक गई आइने से बघिनिया लख दिया हां बघिनिया त खुशी हो गई कि चलो सियारा धरा गई हां ओकरा देखे देखी अब बघिनियो ढुक जाती है सियारा रहे पातर हां बघिनिया रहे मोट हां बघिनिया के आधा धारवा हेता ना बोमवे में फंसी गई सियारा पातरे रहे उन्हें से घूम के आके पीछे से हां लागल उनकर व्यवस्था कोसे हेलो लागल पहले लागल व्यवस्था कोसे हां अब जान जाए कि कसहु कसोस देहलो बघिनिया देहिया सट्टा के आवतिया बाघवा कुछ कहत नहीं के देख के हंसत बोले कि आए अल्लाह बोल बाघवा हंसे बघिनिया कहती कि काहे हंसत रह काहे बाघवा कहलस कि सुन यही से हम ना जानत नहीं यही से ना जान काहे जन सियारा आज तोरा साथे कइले बालू 4 दिन तो पहले हमार क के छोड़ देले बा मर्दा कहत कि सुन खेत में चलबू त तहरा के जानतर का व्यवस्था कइले बा एक घड़ी देखो केतनो तारे के दाल भात चाहे रोटी सब्जी कुछौ दियाई अच्छा ना लगे ना एक घड़ी आम के टिकोड़वे मजा आवे का भाव लगता त तोह के खियाई बहम सतुआ चटनिया अरे तब कच कच पियाज कटी हो ए हो हमर काहे किस काहे सारा बात बाड़ू हमसे लजात बाड़ू तिवारी जी के टोला में आवल करो अरे आवल करो अरे आवल करो आकी हम भर पाजा धके अरे पजी आवल करी आ तू भर मुठा धके मुठिया अब सुबह